आज मैं अपन टूरी ला कहें, एल बेलपत्ती लाए रहें, बेलपत्ती, सावन अब आने वाला है, त बेलपत्ती लाए रहें, त ए ना अइसे डंडी म रिहिसे। त मैं कहें ओला कि बेटा, एला पत्ती पत्ती करके ना बने रुमाल म अइसे गीला करके रख दे, है ना? त ना एहा कइसे कइसे देखा, एकर एक एक पत्ती अइसे पत्ती तोड़िस हे, देख लेवा। एहा अइसे एक एक पत्ती तोड़ दिस, देख लेवा। हैं? एहा तीन पत्ती के चघाए जाथे ना, तीन पत्ती के। त मैं अब मोला का कहत हे, कहत हे, तो कहे हा कि पत्ती पत्ती तोड़ दे, त लेवा। अउ ओ टूरी ना मोर बीटेक करे जात हे, बीटेक, सोच लेवा, सोच लेवा, ओकर बुद्धि ला देख लेवा। ए मन ना पापा के परी ए, ए मन पापा के परी ए। अउ कोन पापा के परा के जिंदगी सत्यानाश करही, तेला नइ जानव मैं ह, तेला मैं ह बिल्कुल नइ जानव। त 2-3 दिन ना चल जाथे। अब न रोज के हमन कहाँ ले पाबो, मतलब ताजा, त ना मैं अइसने करथो, तोड़ के ले आथो। त ए ह पत्ती पत्ती तोड़िस हे, सोच लेवा, ए ह पत्ती पत्ती, ओ दे फइका ला बंद करत हे, अब ओ फइका ला बंद करत हे। त ए मन पापा के परी ए, हैं? ए ह देखिस नइ होही मोला आज तक, देखिस होही ना आँखी म, पे देख लेवा, हैं? फेर का कही ससुराल वाला मन, माँ हर कुछु सिखाइस नहीं, महतारी कुछु सिखाइस नहीं। अरे महतारी तो सिखात हे, पापा के परी मन सीखे बर तैयार नहीं हो। हमन कस थोड़ी आदमी हे, ए दे बंडा बाही फाट गिस त एती ले सी के अइसे पहिन के हमन गुजारा करत हन। नहीं, एमा नहीं करे, नहीं करे। ए आज के जनरेशन ए, भले मोर बेटी रहे कि तोर बेटी रहे कि कहूँ के बेटी रहे, फेर ए मन ना पापा के परी ए, ए मन बस पिज्जा बर्गर खाए वाला आदमी, रांधे पसाए नहीं सके। बतावा, एमन काय घर गृहस्थी ला संभालही, हैं? पत्ती पत्ती तोड़ दे कहें, त एला पत्ती पत्ती तोड़ दिस भैया, पत्ती पत्ती तोड़ दिस। लेवा, ए हालत हे, ए हालत हे। पढ़ाई लिखाई करा करा के टूरी मन ला हमन ना एकदम चौपट कर देहन। घर गृहस्थी के एमन ला कुछु नहीं आवे, कुछु नहीं आवे। फेर कोनो कही मोर बेटी जानथे, फेर कोन कही मोर बेटी जानथे दादा, त तुमन के बेटी जानत होही, फेर मोर बेटी तो पापा के परी ए, परी ए, नहीं जाने, कुछु नहीं जाने, झाड़ू के मुठिया धरे नहीं जाने ओहा। हाँ, तब भई गे जात हूँ दूसरा टोर के लाहा, तब भगवान ला चघाहा। ठीक है, हाँ दादा रे, काकर सत्यानाश होही जिंदगी, तेला नहीं जानो मैं, मैं नहीं जानो दादा, मैं नहीं जानो। मैं पहली से कही देहूँ ओकर सास ला, ए कुछु नहीं जाने बुता उता करके। हाँ, पापा के परी ए।